है देखी जा NH 31 जो भरौली से गाजीपुर जो रास्ता जाला इ उ रोड ह। एमा रोज क रोज देखी जा जाम लागत रहेला। जाम ऐसन लागेला कि मतलब गाड़ी एने से ओने गइल मुश्किल हो जाला। देखी अबे एकेगो गाड़ी धीरे धीरे जात ऐसन जाम लागी एकदम तुरंते। अभी तुरंत जाम लागी देखी जा पूरा ये लोग तो जाम लागी अबे खाली रहल तुरंत जाम लग गइल। यहाँ जाम लागे में टाइम ना लागेला और एक्सीडेंट हमेशा होत रहेला जाम के चलते। अब एने से गाड़ी जात ऐसन ओने से जौन गाड़ी आवत ऐसन अब उहो ओने से बीच में जाम लगा देत ऐसन। असली जाम लगावे के कारण तो इहे बाड़ी सन जौन छोट छोट गाड़ी जाके आगे लग जाता ऐसन अब ओने से गाड़ी आइए नहीं पावत तो जाम लाग जाता। पुल पता ना कहिया ले बनी।